अपणे ससुराड़ जावै था, अर गैल भाई एक उसका दोस्त था नाई, गैल उसनै ले गया। भाई चौधरी अर नाई दोनों पहुंच गए ससुराड़। पहुंच गए तो सास के भी भाई कसूता चाल। वो बहुत दिनां में जवाई साहब मेरा घर आया है, बहुत दिनां में। उसने बनाया भाई गर्मा गर्म कति घी में जरता हलवा, बना के परोस दिया गर्मा गर्म थाली में। बोले, "ल्यो साहब, खाओ गर्मा गर्म हलवा।" इब चौधरी के कित शांति थी, चौधरी ने तो भर चम्मच अर धर ली जीभ पे। अब हलवा इतना गर्म, ना निंगल्या जावे ना फेंक्या जावे। इब करे तो के करे, देखे चौकर दुनिया, आंख्यां में तो पड़े टप टप आंसू। नाई बोल्या, बोले, "क्यों चौधरी साहब, के हुया, क्यों आंसू आ रहे हैं?" अरे बोले, "कुछ ना, जब वो घर ते चाल्या था ना, तो ताई बीमार थी, उसे की याद में आ रहे हैं।" इब नाई कित कम रहण आला था। नाई ने भी दिख्या उस हलवे में घी तैरता चपाचप। नाई ने भी भरी चोखी सी चम्मच अर धरी जीभ पे। इब नाई भी न्यू न्यू देखर नाई के भी टपा टपा आंसू जावे। चौधरी बोले, बोले, "इब तेरे के हुया?" बोले, "इब मन्ने लागे बुढ़िया टपक ली, जा ली बुढ़िया तो।" अभी मजा आएगा ना भिड़ू। उसकी सास के भेजण की मन में नहीं थी। बोल्या, "जी, तम तो चाय पाणी पियो, बैठो, पर मैं अपणी बेटी ने घालूं कोनी, आगले हफ्ते आइयो।" वे जाट आगले हफ्ते फेर टप गया। अब उसका तो फेर मन नहीं भरया, वो तो फेर बोली, बोले, "जी, अब तो बड़ी जल्दी आ गए, आगले हफ्ते आइयो, आगले हफ्ते भेजूंगी।" 3-4 हफ्ते हो लिए भाई, जाट तो जा खड़ा हो। एक दिन हार के उसकी सासू बोली, बोली, "जी, मेरा जी नहीं भरया अभी, मैं नहीं भेजूं अपणी बेटी ने, अर तम तो हर हफ्ता आए खड़े रहो, न्यू करो 15 दिन बाद आइयो।" जाट भी पूरा कसूता था, बैठ गया खाट पे, बोले, "मैं अब जांदा ही नहीं, 15 दिन बाद फेर आऊंगा, के फायदा, किराया भाड़ा लगाऊंगा, परेशान होऊंगा, अड़े ही डट जाऊं हूँ।" उसकी सासू बोली, बोली, "ना ना चौधरी बटेऊ, लोग के कहेंगे, देखेंगे तो अपने शर्म नहीं आओगी?" अब सासू नू पसगी चक्कर में कि बटेऊ की तो भाई खातरदारी सुथरी करनी पड़ेगी भाई, दोनों तीनों टेम घी शक्कर, रोटी सब्जी, और भाई इसका तो चोखा ध्यान रखना पड़ेगा, और वो मेरे बस की सै नहीं। बोले, "न्यू करो जी, आप 15 दिन बाद फेर आ जाइयो, लोग देखेंगे अगल बगल के, के कहेंगे कि इसका बटेऊ 15-15 दिन बैठा है, शर्म नहीं आओगी आपने?" बोले, "क्यों जी, आपकी बेटी तो हमेशा हमारे घर रहे है, उसमें तो कदे शर्म नहीं आंदी।" तो बोले, "मेरी बेटी तो ब्याही गई है।" तो बोले, "मैं कौन सा उरे दफनाया गया हूँ, मैं भी ब्याया ही गया हूँ।" एक बूढ़ा था, तो बूढ़ा तो 100 साल तै ऊपर टप गया भाई। कती सांस लिकड़ जावे, सांस थम जावे, और भाई पूले तार दी, अर्थी पे तार दी, फेर तै जिंदा हो जावे, चींटियां में ले जावे, फेर तै जिंदा हो जावे। तो भाई कसूते कसे तार राखे उस बूढ़े ने भी। तो एक बार भाई सारे रिश्तेदार, सारे गांव गुआंढ के कट्ठे हुए, बोले, "भाई ताऊ ने तो बड़ा ड्रामा कर रखा है।" तीसरे दिन बोले सांस छोड़ दे है, सारे रिश्तेदार कट्ठे कर दे है, सारे अड़ोसी पड़ोसी कट्ठे कर दे है, और फिर बोले फट से जिंदा हो ले है। तो सारे रिश्तेदार बुला लिए, तो भाई मिल के भी बतलाए, बोले, "भाई इसका एक बेटा दिल्ली नौकरी करे है, न्यू करो उसने बुला लो, के बेरा भाई छोटे बालक पे ज्यादा भी माँ बाप की मोह ममता हुआ करे, के बेरा उससे में इसकी ममता फंस रही हो।" तो भाई बुला लिया वो छोरा, बुला लिया तो भाई आए तो सारे बैठे, बोले, "भाई थम सारे बाहर जाओ, मैं बाबू से दो बात करूंगा।" दोनों बाबू बेटे बैठ गए। छोरा बोले, "बाबू, भतेरा जी लिया, 100 साल तै ऊपर टप गया, और देखिए तेरा काज करांगे और तेरा सुथरा काम करांगे, और इब तू नू बता दे तेरी के इच्छा सै।" बूढ़ा पड़ता ही बोला, बोला, "करोगे मेरी सारी इच्छा पूरी?" "हाँ," बोला, "बिल्कुल करांगे।" तो बोले, "न्यू करो भाई, उड़े मेरा एकला का जी नहीं लागता, सारे कुणबा मेरी साथ चालो।" सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। कटगी। ताई की पिलसण कटगी तो भाई ताई का तो कित शांति, ताई का तो लाग रिया भीतरला में कुतरा कुतरी का, "हे रे मेरी तो पिलसण कटगी।" तो शाम ने भाई बूढ़े ते बोली, बोली, "काल जाइए ब्याणी यार, मेरी पिलसण बनवा के लाइए।" आगले दिन भाई ताऊ ते सुबेरे निर्णय बासी देख के अपना आधार कार्ड, राशन कार्ड, जो भी अपने सारे कागज थे, घाल थैली में और ताऊ टपा दिया भाई सवेरे सवेरे ही। चला गया, चला गया तो भाई आपने बेरा है सरकारी काम का, तो ताऊ ने तो कदे कोर्ट में, कदे कचहरी में, कदे तहसीलदार कर, कदे पटवारी कर, घुमा घुमा के और ताऊ ने तो जमा कायल कर दिया। भाई ताऊ बेचारा शाम ने 6 में अपना घर आ रहा। अब भाई बूढ़ी बैठी बारना माई। बुड्ढी राजी हो रही हो, आज तो मेरी पिलसण चालू हो जाओगी। बालक न्यू न्यू तो भाज भाज के आवे, माँ आगा बाबा, बना ली पिलसण, लिया या पिलसण? तो भाई सारा घर का कसूती बाट देखे। और न्यू न तो भाई ताऊ की तो लाल आंख चसती आवे। आया तो गेट में ही ताई बैठी, बोली, बणगी पिलसण? उसने तो और छो आया, उसका तो गुस्सा चढ़ गया सातवें आसमान में। वे सारे कागज मारे बुड्ढी की छाती में बगा के, बोल्या, ले, तेरे आग लाग रही पिलसण की, बोल्या, तेरी बनवा दूं पिलसण मैं। बुड्ढी बोली, ए नपूते ढेड़, जब कभी तो बालक ना रहे, जब तो राजी बोल लिया कर, तेरे सारी हाण ही मार मुच्छा पर गुस्सा धरया रहे। भाई फेर न्यू न्यू तो बालक आए, बोले, माँ आ गया बाबा, बणगी पिलसण? रे बोले, आ गया, वो पड़ा तेरा बाबा, पूछ लियो तमी जाके बणी है कि ना बणी, मन्ने तो खाण भाज्या है। बालक गए भाई, बोले, बाबा के हुआ, माँ की पिलसण बणगी? बोले, भाई न्यू ना बणे इसकी पिलसण, न्यू करो इसकी हाड गोड तोड़ दो, ज्यातै की विकलांग की पिलसण बण जाओगी। ऊं तो बणे नहीं भाई, मैं तो सारा दिन चक्कर मारे आया सिर में। आजकल के बालक बहुत शातिर दिमाग होया करे। बोले, बाबा न्यू कर, वो विकलांग की भी बहुत लेट बनेगी, न्यू कर तन्ने ही मार द्या, और विधवा को पेंशन तो और भी तावली बन जाओगी। उस पूरी गाल में रंडवे ही रंडवे थे भाई, दो तीन घर इसे थे जिनके लुगाई आ रही थी। तो उसमें आ गया भाई एक बुड्ढा। एक बुड्ढा आ गया तो एक छोरे ते रास्ता पूछण लग गया, बोले, भाई यो गाल पार लिकड़ जाओगी? बोले, ताऊ गाल तो पार लिकड़ जाती, पर तीन चार घरा की इसी तिसी हो रही है, उनने बहू ल्या राखी है ना, या गाल तो पार ही लिकड़ जावे। पर भाई एक सरदार ट्रेन में बैठ लिया। ट्रेन में बैठ लिया तो टीटी ताई बोल्या, बोले, टीटी साहब, जब अम्बाला आवे ना जी, मन्ने तार दिए, क्योंकि मैं नींद का बड़ा कच्चा हूँ, और जबरदस्ती तार दिए मन्ने, जे ना उतरूँ ना तो नींदा में नीचे मन्ने फेंके और ऊपर मेरा सामान ने फेंकिए, क्योंकि मैं नींद का बड़ा कच्चा हूँ, और मन्ने तार दिए अम्बाले। ठीक से, अम्बाला चल्या गा, आ गया, पहुंच गई ट्रेन अमृतसर। सुबेरा का बज गया 6। अब सरदार तो आंख मलता मलता उठे, टाइम देखे 6 बज गया। इब दे टीटी ने गाल। अरे बोले, मेरे सुसरे, मैं तन्ने कही थी, तेरे पे विश्वास करके मैं सो गया और मैं लेट हो रहा हूँ कोई खामखा, और मैंने वापस इतनी दूर जाना पड़ेगा। और भाई वो तो किमें किमें बोलण लाग गया, किस बात की तनख्वाह लो हो थम, अपनी नौकरी ने अच्छे तै नहीं करते थम, भाई यात्रियों का ध्यान नहीं रखते, भाई खूब उल्टा सुल्टा बोलण लाग गया। एक और बैठा था दूसरा, टीटी के बगल में खड़ा था, टीटी उसके बगल में बैठा था। बोल्या, टीटी साहब, यो आपने गाली देण लाग रहा, आपने गुस्सा नहीं आ रहा, बुरा नहीं लाग रहा? अरे बोले, इसकी गाल ते तो मन्ने बुरा नहीं लाग रहा, पर जूण सा मैं अम्बाले पटक के आ रहा हूँ उतार के, डर तो मन्ने उस ते लाग रहा है कि वो के कर रहा होगा मेरा। अरे मेरे सुसरे, दोनों एक से सिलेंडर से मुंह आले थे, इसके बदले किसी और ने फेंक आया मैं तो।